Hapang chirik chirigwi hamkrai khlaio, hamkrai khlai tongo hwnwi sawi tongo kok. Tei buini sak sakao samungni barja yapharwi samungno kaham khe khlai rwnani samungno naikolwi tangna bagwi poito chawi tongo, phiyaba a poito mwktwrwi sichawi imang baima hai khe bai thango jora kisani bisingo. Tabukni digital ni jorao kwrwngmungni sep saprokni hamkraini bagwi hamkrai khlaimungno wngkha kotor, tamoni hinba hamkrai khlai khe se swkangwi bo mannani, hamkrai wngkhe se swkangwi bo thang mannani. Phiyaba a jorao nukjago kwbang kukno hamkrai samung humung jai khe tangjakya. Obo haino mangpili kasai phaijao kha Teliamura Korilung amchai lahar kotoro swnamjakha kaisa centering tei shuttering. Phiyaba watwi kisa phaima baino bai kwlai phaikha. Srangsalo sanja jorao watwi kisa phaima baino achomsa bai kwlai phaikha. CL का काम है। हाँ, तो ये हाईवे में क्या हो रहा है अभी? ये तो माइनर ब्रिज है, माइनर ब्रिज का काम चल रहा है। तो अभी ढलाई के बाद ये टूट क्यों गया ये? हाँ, कुछ फॉल्ट है, उसका पता चल जाएगा। इन्वेस्टिगेशन हो रहा है, जांच हो रहा है, क्या हुआ है, नहीं हुआ है, इससे पता चल जाएगा अभी तो। तो काम अच्छा तरह से नहीं हो रहा है क्या? काम तो हो रहा है, as per specification जो है उसके अनुसार काम हो रहा है। नहीं, अगर अच्छा होता तो ये टूटता नहीं ना। शटरिंग प्लेट ये या कुछ और मिस्टेक। जैसे रात को भी 1:30 बजे, 2 बजे, हाँ, पूरा, कंक्रीट में तो पूरा रात ही काम करता है। कंक्रीट तो कंटिन्यू होता है। कोई स्लैब है, मान लीजिए 50 MQ है, 100 MQ का है, तो उसको बीच में ब्रेक नहीं देना है। तो रात को जब काम करते हैं तब ये यहाँ पे लाइट होता है क्या ज़्यादातर? हाँ, सफिशिएंट लाइट होता है। कहाँ पे सफिशिएंट लाइट? यहाँ पे तो सर लाइट है, उधर भी लाइट है, इधर है, सब जनरेटर, मैकेनिकल। दो लाइट दिखाई देता है। दो लाइट से हो जाता है क्या सर? बिना लाइट का कैसे काम होगा? लाइट दो सिर्फ लाइट है, दो हेलोजन है सिर्फ। हाँ, दो हेलोजन है और जो है लाइट है उधर, उधर भी है। नहीं, मैं रात को देखा था लाइट, मतलब इतना नहीं। रात में नहीं था ना, लाइट तो था, बिना लाइट का तो वर्क होता नहीं है। सर, आपका नाम क्या है? मेरा नाम उमेश कुमार है। आप इस प्रोजेक्ट का क्या है? हम लायन कंसल्टेंट से हैं। শোনো শোনো ভোজন রসিক, শোনো মন দিয়া, ঝাঁঝে স্বাদে রান্না করো লং তরাই দিয়া। ইলিশ সর্ষে পোস্ত বাটা যেমন ইচ্ছে নাও, মালাই চিংড়ি মাংস কষা চেটে পুটে খাও। আহা চেটে পুটে খাও, আহা চেটে পুটে খাও। লং তরাই কাচ্চি ঘানির সর্ষে তেলে টেস্ট, যে খাবে সেই বলবে লং তরাই বেস্ট। লং তরাই সর্ষের তেল, ঝাঁঝে স্বাদে তোমাকে চাই। আহা লং তরাই বেস্ট, আহা লং তরাই বেস্ট। তুমি আছো রান্নাঘরে, তাই সুগন্ধে ভরে। যা খুশি তেমনই খাই, তোমার জাদুর রান্নায়। থাকে শুধু লং তরাই, থাকে শুধু লং তরাই। কত কেজি রান্না হয়, মনটাই করছো জয়। ভালোবেসে বলছি তাই, রান্নায় তোমাকে চাই। চাই শুধু লং তরাই, চাই শুধু লং তরাই। লং তরাই গুঁড়ো মশলা, রান্নায় তোমাকে চাই। চাই শুধু লং তরাই।